आज कर वीडियो में हार्दिक स्वागतम करत हरावरा मन के। आज बतावा मैं ईमेल आईडी के खासियत, हुआ का ऑप्शंस मन है, ओकर से हमने के का फायदा मिली। अगर रौरे मन एक यूट्यूबर है का तो बहुत ही जरूरी है तो रौरे जाने के लिए तो देर नहीं करके चला तब वीडियो के शुरू करें। हाय, मैं लिविंस आदिवासी टेक में रारमन के हार्दिक स्वागतम करत हूँ। हर एक लेटेस्ट जानकारी के लगन सब्सक्राइब बटन और सामने के बेल आइकन के प्रेस कर देबा ताकि हर एक नया वीडियो रौरे मन पते रहबा तो चला कुछ नया सीखी। तो सबसे पहले क्या करबा, रौरे मन के मोबाइल में जो ईमेल आईडी है ओके क्लिक करबा। ऐसा टाइप के क्लिक कर दिले रौरा के ऐसा टाइप के इंटरफेस देख लगी। कॉर्नर में देख पर रौरा मन के लोगो नहीं तो फोटो लगल रही। अगर रौरे मन के ईमेल आईडी है तो क्लिक कर ले मन ऐसा टाइप के इंटरफेस देखे पाबा। यहाँ लिखा है manage your Google account के क्लिक कर ले माने ऐसा टाइप के स्क्रीन में रौरे मन के शो हो जाए। फिर जाके रौरे मन यहाँ का करबा, जोनटा कि सिक्योरिटी बोल के लिखा ले ओके क्लिक कर देबा। क्लिक करल के बाद में फर्स्ट आ है ओके वहाँ गेट स्टार्टेड बोल के क्लिक कर देबा। फिर जखन क्लिक करल के बाद में यहाँ जोनटा कि सबसे नीचे 3 नंबर में है sign in and recovery okay click करबा। इटा बहुत ही जरूरी बहुत ही इम्पोर्टेंट है रौरे मन के खातिर से। ओके क्लिक करल के बाद में यहाँ देखे के लिए पाबा जोनटा नंबर से रौरे मन email ID open करा वो नंबरटा यहाँ रही। फिर जाके थोड़ा नीचे रौरे मन देखे के लिए पाबा रिकवरी ईमेल, ठीक है रिकवरी ईमेल। तो इके का करबा यहाँ ऐड तक क्लिक कर देबा। इके ऐड तक क्लिक कर ले का होला रौरे मन कर अगर ईमेल आईडी बंद हो जाए यानी कि नंबर खो जाए, कोनो पासवर्ड भुलाई जाबा, कोनो प्रॉब्लम हुई तो नेक्स्ट टाइम का करबा यह ईमेल आईडी के इनपुट करके रौरे मन के चैनल के ओपन करे पड़बा, यानी कि ईमेल आईडी के फिर से चालू करे पड़बा। तो नेक्स्ट में का करबा रौरे मन थोड़ा नीचे जाबा, नीचे जाते लास्ट में रौरे मन के यहाँ देखे के पावला your device, ठीक है your device. तो यहाँ लिखा है find a lost device. अगर रौरे मन के मोबाइल लॉस्ट हो जाए तो रौरे मन अपने मन के मोबाइल के IMEI number के यहाँ दर्ज करके मोबाइल के ट्रैक कर सकबा। तो ओकर बाद में रौरे मन यहाँ पर्सनल इन्फॉर्मेशन में जाबा। पर्सनल इन्फॉर्मेशन में जाके थोड़ा नीचे जाबा, यहाँ रौरे मन देखे के पावला रौरे मन के कॉन्टैक्ट इन्फॉर्मेशन। तो जोनटा कि choose what other see okay click कर देबा एबाउट मी बोल के। तो यहाँ रौरे मन के एबाउट मी में है ओनली you और एनी वन। रौरे मन के जितना इन्फॉर्मेशन है रौरे मन यहाँ एबाउट में देखे पड़ला। रौरे मन के काम से लेके जगह से लेके रौरे मन के इंट्रोडक्शन यहाँ रौरे मन यहाँ अपने मन फिलअप करे लगल। हिस्ट्री मतलब एजुकेशन जितना कुछ भी है रौरे मन के यहाँ ऑप्शन है उठा के सबमिट कर ले पड़ला। ओकर बाद में नेक्स्ट में जाबा होम में, ओकर थोड़ा नीचे में जाबा रौरे मन देखे के लिए पावला यहाँ अकाउंट स्टोरेज। तो अकाउंट स्टोरेज का फ़ायदा का है रौरे मन जितना भी फाइल है रौरे मन के फोटो से वीडियो से गाना कुछ भी रौरे मन के स्टोरेज फोन में है रौरे मन यहाँ सेव करके रख पड़ल। बहुत ही ईजी है और बहुत ही आसान है। तो free of cost में इटा मेटाइल रौरे मन यूज़ करवा। और नेक्स्ट में क्या करवा बैक जाबा, बैक जाके रौरे मन के जोटा ईमेल आईडी के जोटा 4 लाइन है उठा के क्लिक कर देबा। ओकर लाइन के क्लिक कर ले रौरे मन के सबसे नीचे यहाँ देख लो जितना ईमेल आईडी यहाँ सब देखा। यहाँ सोशल बिल के लिखा लगे क्लिक करबा। यहाँ फायदा का है रौरे मन के जोनटा कि यूट्यूब चैनल चला था तो यहाँ रौरे मन के कमेंट सब्सक्राइबर और लाइक जितना भी करल रहे रौरे मन यहाँ टोटली यहाँ हिस्ट्री देखे के लिए पड़बा। इटा फायदा है इकर। वह email ID open कर ले 4 लाइन पहले के क्लिक कर ले। सबसे नीचे जब यहाँ कॉन्टैक्ट है तो कॉन्टैक्ट के क्लिक कर देबा। कॉन्टैक्ट के क्लिक कर ले रौरे उनके प्ले स्टोर कर एप्लीकेशन में ले जाए एक कॉन्टैक्ट्स बिल के ओके, ठीक है ऐसा टाइप कर। तो इके का करबा डाउनलोड कर लेबा रौरे मन। इके डाउनलोड करके रौरे मन जितना भी नंबर है रौरे मन यहाँ इजी से सेव करे पड़ला। इके अलाउ कर लेबा ओपन कर ले ऐसा टाइप के ऑन हो जाए। फिर जाके रौरे मन जोनटा 3 लाइन है लेफ्ट साइड में क्लिक करबा। ओकर थोड़ा नीचे में जाबा, सबसे नीचे में यहाँ import export restore यहाँ ना देवल भी है ब्लॉक नंबर्स बोल के। अगर रौरे मन चाहल जकर संगे बात करे के मन नहीं है तो वो नंबर के यहाँ ब्लॉक करके रखे के पड़बा, ठीक है परमानेंटली। तो नेक्स्ट में जब इंपोर्ट बोल के है ओके क्लिक कर देबा। यहाँ सिम में ले जाए, सिम में कौन सा सिम से यहाँ रौरे मन नंबर सेव करबा। तो मैं एक नंबर में दे देता ओके क्लिक करल के बाद में ओके मार देबा। ओके मारले रौरे मन के जितना कॉन्टैक्ट्स आए सब सेलेक्ट हो जाए, ठीक है जितना आए रौरे मन के कॉन्टैक्ट्स सेलेक्ट हो जाए। मोर यहाँ 88 नंबर से सेलेक्ट हो जाए, मैं ओके कर देता रौरे मन दिखा के। तो फिर जाके रौरे मन देखे के पावला हियाँ मैं देखे तो एदे हो गलक 88 सिम कॉन्टैक्ट्स, ठीक है। तो हियाँ रौरे मन के देखाए थे मैं यहाँ कितना सेव होलक, 88 नंबर सेव होलक। तो ऐसा टाइप के रौरे मन अपन कॉन्टैक्ट्स नंबर के अपन ईमेल आईडी में सेव करे के लिए परबा और बहुत ही इजी है और बहुत ही आसान तरीका है। अगर रौरे मन के मोबाइल चोरी भी हो जाए, कुछ भी हो जाए, रौरे मन के नंबर सेव हो के रहे ईमेल आईडी में। तो यह टाइप बता मैं यह मन के रौरे मन के बता सेट कर लेबा अपने मन के ईमेल आईडी के अच्छी तरह से होलक। तो आज के वीडियो में इतना ही। और मन के कैसन लगलक, अगर अच्छा लगलक तो एक लाइक कर देबा, संग मन के वीडियो शेयर करे ना भूलाबा, साथ में कमेंट्स करके जरूर बताबा। धन्यवाद।